कंधकोट बारिश मुतासिरन तरफ़ां कुरान पाक हथन में खणी इंडस हाईवे बंद कयो वियो आहे। धरणे सबब मुसाफ़िर सख्त परेशान, ट्रैफिक मोतल। मुज़ाहिरीन जो चवण हो त कुछ ॾींहं अॻु असां रोड बंद कयो हुयोसीं। डिप्टी कमिश्नर आयो हो, जंहिं ॻाल्हियूं कयूं, रोड खोलरायो। डिप्टी कमिश्नर जेके वाइदा कया सभु कूड़ा कया। हाई स्कूल जे मेडिकल कैंप बि अॼु ॿिए ॾींहुं बि बंद आहे, जंहिं सबब हाई स्कूल में ॿ ॿारड़ा फोत थी विया आहिनि। मुतासिरन खे का बि सहूलियत नाहे मिली सघी। मुतासिर खुले आसमान हेठि वेठल आहिनि। वधीक एहतजाज कंदड़नि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पंहिंजे मनपसंद माण्हुनि खे राति बि जेको आहे पंहिंजे मनपसंद माण्हुनि खे एयर हाउस मां जेको आहे उन्हनि खैमा ऐं कढी ॾिना जेका उन्हनि जा मनपसंद माण्हू आहिनि ऐं वॾेरनि जे माण्हू खे ॾियनि था। तव्हां ॾिसो 16 जा 16 वार्ड जेका जेको मुसलसल 8 ॾींहं बारिश हली आहे, को बि वार्ड जेको आहे महफ़ूज़ न आहे। जीअं त उन ॾींहुं असां जीअं हिते रोड ब्लॉक कयोसीं, उन ॾींहुं अमन साहब आयो, DC आयो, उन चयो तव्हांखे असां वॾो माना झटो या को वॾो ट्यूबवेल वग़ैरह रखी ॾियूं था। बहरहाल असांखे नंढड़ी मोटरी ॾिनी वई आहे। उहा मोटरी जेको आहे तक़रीबन पूरे 200-250 घर जो काॾूं पाणी कढंदी, सम्झो। असां को नाजायज़ मुतालबो नथा रखूं। असां पंहिंजे जेको आहे त पंहिंजो हक़ घुरूं था पिया। इहो DC जे मथां फ़र्ज़ु आहे असांजो, असांखे पाणी कढाए ॾे। बुखनि पिया आहिनि, न चांवर ॾिने, न असांखे पकड़ो ॾिने। असांखे पंहिंजो ख़ुशमन ते तव्हां मुंहिंजा पिया ॾींदा पिया आहिनि, असांखे कोन ॾींदा पिया आहिनि। असां ग़रीब माण्हू बचा मुंहिंजा बुखिया पिया आहिनि। 3-4 ॾींहं कोठी अमीर थियो आहे त मुंहिंजा ॿार ज़लील थिया आहिनि। ख़ुदा करण क़ुर खां झलियूं वेठा आहियूं, क़ुर